हाँ। एक बार तो चिल्ला। अरे भाई, दो बार ले चिल्लाय हँव मैं। एक बार चिल्ला बोले ना। कइसे अपन जिद में अड़े रहिथस? अच्छा, ये बता, ते कहाँ गे रहे? मैं? हाँ। सरपंच भैया बुलाय रहिस हे, ओकर जगह गे रहेंव। गांव भर में एक झन आदमी हस, तोला सब सरपंच बुलाथे। अरे भाई, बचपन के संगवारी हे मोर, अउ मोर क्लासमेट हे। आज गांव के मुखिया बन गे हे, सरपंच बन गे हे, तो का ओकर बुलाय ला नइ जांव मैं हा? तोला सरपंच से अतके लगाव रहिस हे, त ते मोर शादी काबर करे? गंगा। हाँ? सरपंच मोर बीच में शादी ला काबर लाथस ओ? बने तो कहत हँव, ते आजकल ना मोर से बिल्कुल मया नइ करस। हाँ? हाँ। तोर से मया नइ करँव? नइ करस। अरे पगली, अगर तोला मया नइ करतेंव, तो का ए घर में तोर जगह होतिस? ए दिल में रानी बना के बिठा के रखे हँव मैं। सब झूठ बात, ते मोर से बिल्कुल मया नइ करस। गंगा। हाँ। ए दुनिया में पति के बिना पत्नी अउ पत्नी के बिना पति बिल्कुल अधूरा हे। पति पत्नी के प्रेम ना अटूट बंधन में बंधे रहिथे, ओहर भगवान के देन हे। अउ तैं बोलथस कि तोला मया नइ करँव मैं। हाँ, हाँ, मैं सब जानत हँव। ते अइसे मीठ मीठ गोठिया के ना मोर दिल ला जीत लेथस, लेकिन ते मोर से बिल्कुल मया नइ करस। अच्छा। हाँ। तो आज बिना बताए घर से निकल गे, तो मोर से रूठत हस का? जा, मैं तोर से बिल्कुल बात नइ करँव। बात नइ करस? हाँ। अरे पगली, मैं तोर पति हँव, मैं तोला मना लूँ। गंगा, गंगा। गंगा। अच्छा, तो मैं तोर से मजाक कर नइ सकँव? नहीं गंगा, अपन के आदमी ना छोटे से मजाक बोलथे ना, तो ये दिल में चोट लगथे। अरे नहीं जी, मैं जानत नहीं हूँ, ते मोर से कतका प्यार करथस तेला। गंगा। हाँ। जब से मैं तोला शादी करके लाए हूँ, मोला ऐसे लगथे कि साक्षात लक्ष्मी हर मोर घर में विराजमान करे हे। अउ तोला पाके ना, ये दुनिया में मैं धन्य हो गया हूँ। ऐसे मत बोलबे जी, धन्य तो मैं गे हूँ तोला पाके। नहीं रे पगली। हाँ। तोर घर से मैं अपन घर लाए हूँ, धन्य तो मैं हो गया हूँ। अच्छा ये बता, दाई कहाँ गे हे? दाई? हाँ। देखे, तोर चक्कर में ना ये दाई ला मैं भूल जात हूँ। आज बिहने निकले हे, मोला कुछ बताए नहीं, यहाँ तक कि चाय पानी कुछ नहीं पिए हे। चाय पानी नहीं पिए हे? हाँ। गंगा, 12 साल हो गए हमर शादी ला, भगवान हमला बाल बच्चा दे नहीं हे। मैं समझता हूँ कि एक झन हमर महतारी हे, ओहर हमर लइका हे, हमर सियान हे, हमर सब कुछ हे। वो कहाँ जात हे, कहाँ आत हे, हमेशा तोला खबर रखना चाहिए। ए, तोला का लगथे? ओ तोरे दे लगथे, मोर कुछ नहीं लगे। नहीं गंगा, मोर कहे के मतलब ऐसे नहीं। पति के धर्म होथे पत्नी ला सही रास्ता दिखाना। मैं मोर कर्तव्य पालन करत हूँ, अब करना न करना तोर इच्छा के बात हे। ते चिंता मत करबे जी, जहाँ तक हो सके ना, मैं तोर सर ला कभू नीचे होए नहीं देंव। ठीक है गंगा, एक काम कर, ते चाय गरम कर, मैं माँ के खबर लेके आता हूँ। हाँ। ठीक। हाँ। हीरो, हीरो, हम गरवा गाय रे, जम्मो भाटा पताल ला खा डरिस तेला देख ले, आई। अब कोई जहाँ जाथे बहुरिया, हाँ, त टाटी फेर के देख जाथे, खल नहीं कहत हूँ, आई। काकरो घर गे होही, बैठे होही, मरत होही, मोर चारी चुगली करत होही। कैसे गा, मास्टर? का हो गे वो? तोर भौजी ल देखे का, कथी जहाँ जात हे? हाँ, तरिया दहन जात रहिस वो। ले, ओकर मरना थिस, तरिया दहा गे हे कथे। बिहना ले मोर बेटा ह खेत दहा जल्दी कन आहूँ, ऐसे कह दे हे। अई आदमी ह काय करत हे तरिया दहा? ना जी बेटा, ते नहीं जानस रे, काकरो घर बैठे होही जाके, अब गोठियावत होही, फलारत होही, फलारा। हाँ, जाने, हाँ। मोर सास ला कैसनो रांध कूट के देथंव त मन नहीं करे ऐसे कहिके। हाँ, हो। चिल्लाहूँ ना, चिचियाहूँ त दौड़त आही, सुनही त दादा। मोर सास चिल्लात हे ऐसे कहिके। हाँ, हाँ। ए बहुरिया वो! ओए! आई, देखे, मोर जाने जी वो, ईमान से। हाँ। नहीं वो, हाँ, अतका, काय दाई? अतका अपन गला फाड़ फाड़ के चिल्लात हंव। हाँ, काय दाई? ते काय करत हस वो? वाह, घर में तो रहूं वो। नहीं वो, त बिहना ले बाबू खेत डहा चल दे हे दाई, ते कतका बेर मोर बेटा पानी पसिया लेके जाबे वो? वाह, पानी पसिया तो बन गे हे दाई। पानी पसिया बन गे हे त अपन सुखे चल दिही। सुखे कैसे जाही दाई? लेगबे त जाही वो। ऐसे? अउ का सब्जी बनाए हस? सब्जी तो नहीं बनाए हों। ले, रोज दिन मोर बेटा ल चटनी में खवाबे। ते एक आध दू दिन चटनी में खा दिही तो नहीं बनही वो। नहीं वो, काली चटनी पीसे रहे दाई, आदो चटनी हे कहा तो था। काली के लहसुन के रहिस, आज पताल के। तो पानी नहाओ। रात रे, हाँ? मैं ह मोर बहुरिया ल चिल्लावत हंव, त ते कैसे वही कहत हस? अब दू तीन बेर चिल्लाए, कोनो नहीं सुने, तो डोकरी चिल्ला चिल्ला के मर जाही के हुंकारू भर देत रहे। तोर मुड़ी भर देत रहे। घर म बर बिहाव करके लानथे, त का करे लानथे, तेला बता। घर में बिहाव करके लानथे, त हम थक बुड़ जाबो, त हमर सेवा करही, हमला रांध पसा के खवाही कहिके लानथे। है नहीं? हाँ? लेकिन मैं मोर बेटा बर बिहाव करके आने, त मोला बोहा दिस ऐसे करके। बोहा दिस? हाँ। त एकरे किसे खड़े हस? कैसे हो गए? अब बोहा ले तो खा लेंगे, होला जाए रहते। चुप! खा ले तो होला। सूत के उठथंव, छेरा छांगन देथंव, लिपा बहारा करथंव, पानी गाली भरथंव, अउ गोबर कचरा ल सैंते जाथंव, त मैं सियान आदमी कतेक दिन ले कमात रहिहूं बेटा। तो तोर बुता ल तैं नी करबे, तो ओहर करही। तो गोबर कचरा मोर बुता हे। हाँ? त ओकर काय बुता हे? देख, बुआ बुआसिन के काम काय? काय? सूत के उठिस, हाँ। कपड़ा लत्ता धरिस, हाँ। कोलगेट बरस धरिस, चले गिस तरिया। तरिया। तरिया ले नुहा के चूल्हा ला दू पोतनी मार दिस। मार दिस। अब दू पोतनी मार के आगी बारिस। हाँ। आगी बार के चाय बनाइस। बनाइस। चाय बना के परिवार लेके कप पिया दिस। पिया दिस। बुआ बुआसिन के काम। हाँ। अउ डोकरी ढाकरी के काम। का काम? सूत के उठिस, चुपचाप बैठ के मुखारी पानी दे दिन, अलवा जलो चाबी तो चाबी नहीं तो कुल्ला खुली करके पका दिस। एक कप चाहा दे दिन, हाँ। चाहा ला पी के कैसे करही? कैसे करही? वो कोठा के गोबर ला फेंक दे, वो कोन्हा के कचरा ला टार दे, वो बइला ला पैरा दे दे, वो छेरी ला ढील दे, वो कुकरी ला चारा दे दे, कोला के बन ला नींद दे, ओतके नी करबे? चुप रे! ओतके नी करबे, ओकर बनिहारी ना, रात दिन कमा, हाँ? हाँ? ओइसने थोड़े बेटा। कैसे बेटा? दाई, कैसे दाई? आज 12 साल हो गया आमा के न अमली के। आमा के न अमली मतलब? अरे मोरे एक ठन बेटा। दू ठन नी कर रहते। चुप! दू ठन नी कर रहते, करत हे। जा देखबे मोर बेटा के बिहाव करे हंव गांव म, अउ दू घर बिहाव करी, जा देखबे काकर दू ठन, तीन ठन लोग लइका हो गे। हो गे। अइसने गली म रेंगत जात रहिथंव, ओकर डोकरी दाई अइसे धर के खिलात रथे, ओला देखथंव ना, त मोर जी ह महुआ कस चुरत रथे बेटा। रद, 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 रद। रद, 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 रद। मोरो बेटा के एकाध ठन होतिस रे। महूं खिलातेंव। महूं अइसे धर के खिलातेंव कहिके महुआ कस चुरत रथे मोर जी ह। चुप। के साल हो गे? आज 12 साल हो गे। लोग लइका नहीं होथे? नहीं होथे। तोर बिहाव के साल होथे? ये दाई। तोर बिहाव हो? मोर बिहाव तो उहाँ 60 साल हो गे रे। 60 साल? हाँ। त ते 60 साल के बिहाव होइया हर, एक ठन में के ठाड़े हस। चुप रे। एक ठन में ठाड़े हस कर। होत 12 साल होई ना, 15 साल में कोठा। रातों रात कहाँ रहिथस? पानी भीतर। पानी भीतर? अब पानी भीतर में का करथस? अब पानी भीतर का करबे? सब बेंगा ला खाथों। तोर मुंह खाथस, बेंगा ला खाथस। तो आदमी यार कहाँ रही? घर में नहीं। तो काबर चढ़ऊ चाटथस? तो कोन उतारू चाटथे? चटोइया चढ़ऊ नहीं चाटथे तो उतारू चाटथे। तोर संग नहीं सका रे चक्कू। ते चुपे रह रे कतरनी। कतरनी वाला। आज मोर जी कवा हे, देखो आज लड़िहां बेटा। आज लड़बे? हाँ, देख तो एक साथ के। ओ छीन बूटा जा तो धुनिया के आबे। तोर सींग हर बतरही नहीं फाटा। जा। कैसे मैं बइला भैंसा हो रे? तो कैसे बइला भैंसा लड़बे? बइला भैंसा अस लड़बे। बइला भैंसा मन लड़थे। कतका बढ़िया एके साग के निकलत रहिस भांटा पताल, सब ल गरवा गाय खा डरिस। हाँ, तो ते नहीं देखते? मैं नहीं देखता, कोई जहाँ जाथे तो टाटी फेर के देख जाए नहीं। तो कैसे घर भीतर जगाए हो? तो चुपचाप रह, बखरी दहा के ला कहा तो हाँ। घर भीतर के ला। हाँ, टाटी फेर के ला देख के घर, फेर के ला, घर के ला हम दी। तो बेंगर्रा कथर नहीं तो। बेंगर्री कथर। कोन ला बेंगर्री कथर रे? तोला थोड़े कहे रे। ए बहुरिया वो। काय दाई? काय दाई, काय कथस, कति तोर ददा के डौकी में? या, या। कति तोर ददा के डौकी में? ए! काय? ददा के डौकी ला दाई कथे। त कति ओकर ददा के डौकी में त मोला काय दाई? अइसे कहत आत। बड़े ददा के, बड़े ददा। तोर मुड़ी ददा के, बड़े ददा के कहत। नहीं वो बिहनल बाबू खेत जहाँ चल दे दाई। अच्छी ते नहा के आथस, कतका बेरा मोर बेटा और पानी बस से लेके जाबे ते हाँ वो। दाई। अबे, ते काबर इसने गाड़ी झगड़ा होत हे तो आ तो मोर करा। ये दाई। का तुमन गाड़ी झगड़ा होत रही, मैं समझा दिया तोला। काय? हाय? घर। हाँ, हाँ, सुनता होवत हे। ले तो गा। हाय? मैं पंच राम ला देखाऊं, धन रथू ला देखाऊं। हाँ। दोनों के कोच कोचो के देखे मैं मर गया हूँ, ईमान से। नहीं वो बिहनल बाबू खेत चल दे, तो तोला दया धरम लागथे धनी। दाई, अगर ते घर में रहते, अतका टाइम नहीं पहुंचा देते। तो मैं सोचा कुकुर साहीं बुलत रहा। तो चुप ना रह। सही बुलत रहा। मैं सोझे घूमे गे रहेंव, धन गोबर का तरह सैंते गे रहेंव। तोला ये सब करे के का जरूरत हे दाई? चुपचाप बैठे रह। का रे चुपचाप बैठ। तो 10-11 बजे ले परे रही गोबर का तरह वो। ते काबर ऐसे झूठ बोलत हस दाई? हाँ? ये दाई मोला झूठ बोला। अच्छा, झूठ बोलत हस तेला नहीं। मैं कति का झूठ बोला हूँ रे? ओतका दूर ले गोबर कचरा ल बिहना लगे हम सहित के आए हो जी हर धकर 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 करत हे। चाय वाय बनाए होबे त दे। हाँ, दे दे वो, गरमे गरम दे दे, का थोथना मुला दे। तो थोथना मुला दे। पीही कहा था वो। कहा था, करा था, गरमे गरम दे दे। काबर ते हमर घाय हस रे? कचर, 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 कचर करथा, काटको बेटा, बेटा। जा, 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 जा। ए, का होगे, का होगे? डबका दे चाहे तेला गोड़ मनी तो दिस रे, ये दादा। ओहो, अंगरा ला दे दे, अंगरा ला। गोड़ मनी दे दे, अंगरा ला दे दे। अंगरा ला दे दे, फोरा नहीं पड़े, उकाल के फेंक दी। ये दादा, देख तो पर पर ले उकाल के बेटा। सफा दे दे। ये दाई, रात वो चाय हत्ती बस घलो नहीं कह सकत हस। मुंह में काई लाडू बोजे हस। रातो, वो तो टिपत हे नहीं कही। हाँ। हाँ, ते छुए ते नहीं जाने रे। छुए ते नहीं, मैं जानदार हूँ बेटा। ये हम मोला मारना चाहत हे। हाँ। ये डोकरी हे का करके मरे त मोर राजपाट होही कहत हे, मोला मारना चाहत हे। तोला मारना चाहत हे? हाँ। ते कहे हाथ में ते काबर मरबे? हाँ। ते कहे जा उधार मर जाबे जा। चुप, उधार मर जाबे जा करत हस। मार दी। नहीं वो आज चाय में जला दिस हे गोल ला। काली दिन में खाना वाना में जहर मिला के मोला मार दी। देख उसने करबे। ए, उसने करबे। ए, तोर हर बुता काम ला सहयोग करत हंव। मैं कछु नहीं बोलत हंव, एकर मतलब ते सर में चढ़बे, चल तोर संग बहुरिया 50 झले आन मोर घले निकल चल। दाई, ते काबर मोला अइसे बोलत हस दाई? मैं का गलती कर डरेंव दाई? मैं का गलती कर डरेंव? ए दाई, अउ जरे तीज गोला धरे रोगही, ओ का गलती? या, या, या। ते मोला मारे, 10 रोगहा नहीं तो। ए मारबे।